नहीं समझे भैया। ये बात अइसन हे सोनोराम। कइसन हे? पहिली जनम म मैं आएंव कहे। तैं आए। ए काय जानथस? का चीज हे? एक कच्चा गोरस दूध हे भैया। अच्छा, हाँ गा। उही ल बढ़िया गोरसी म मढ़ा दे। हाँ। वो चुर के हम मोट्ठा साढ़ी पर। साढ़ी पर गे। वो दूसरइया म कोन होगे? कोन हे? बड़े भाई। बड़े भाई। अउ बढ़िया कहूँ जमा दे दही। अच्छा। अउ मथे टाइम कहूँ होगे सोनोराम। हाँ गा। खेल कूद के ददा हे, अब बड़ बड़ बग बग उफल। लेवना बन गे। लेवना बन गे। ए ददा ए कहिथे। ओह ददा ए संगवारी। हाँ गा। अउ चौथइया मोर दाई कहे। ए कोन हे? ए काय जानथस? हाँ। ए ह घी ए भैया, घी। ओ लेवना सकेल के ठेकवा म रख के चुरो दे। चुरो दे। हाँ गा। ओह घी बन गे। हाँ। उही ल कहे हंव भैया। हाँ। चौथइया म मोर दाई। पगला, ओए। सुनत हस? हाँ। ए, चालू मतलब चालू हे। गोठियान। अउ शुरू मतलब शुरू हे। हाँ। भैया। हमर ढोकला, ढोलका, फोकट, फोकट। ए, सुनो हे। पगला, हाय। सुनत हस? हाँ। अरे तन ह बार बार नहीं मिले। हाँ, हाँ, मिलही। 4,84,000 जोनी ले भटक के मानुष तन ला पाए हन। पाए हन भैया। तब आज ये दाई ददा मन के दर्शन होय। दर्शन ला पावत हन। पगला राम, ओए। एही सेती कहिथंव का? का कहि दे? ए दे ले सुन। ले सुना। अउ नहीं हे का भरोसा ए तन के। अइसे। अउ नहीं हे का भरोसा ए तन के। नहीं हे का भरोसा तन के। काबर? पगला राम। नहीं हे भरोसा। नहीं हे भाई। एक काम कर। हाँ। धन के तब भरोसा हे ही नहीं। हे ही नहीं। गाड़ी निकाल। अच्छा। भट्ठी जाबो। ए! अरे नहीं हे भरोसा, कस के जियत ले पी ली। पगला राम। साफ कहत हे। हाँ। पीना हे त जीना। ए! अरे पीना हे तो जीना हे। हाँ। लेकिन सब दिन तो किडनी साफ हीना हे। अइसे? भैया। कइसे? लीवर बहुत जल्दी आदमी खराब हो जाथे। अइसे? ओला नहीं समझाए। कब उड़े जाही पिंजरा ले बहना गा भैया, नहीं हे गा भरोसा। कब उड़े जाही पिंजरा ले बहना रे भैया, नहीं हे गा भरोसा। नहीं हे गा भरोसा तन के, नहीं हे गा भरोसा तन के, नहीं हे गा भरोसा तन के, नहीं हे गा ठिकाना तन के। कब उड़ जाही पिंजरा ले बहना गा भैया, नहीं हे गा भरोसा। कब उड़ जाही पिंजरा ले बहना गा भैया, नहीं हे गा भरोसा। पगला। कइसे? नहीं हे गा भरोसा ए तन के। अउ नहीं हे गा भरोसा तन के। कब उड़ जाही पिंजरा ले मैना गा भैया। नहीं हे दादा भरोसा तन के, पाँव परत हंव, कति लागे? चिरम जिरा के ही रे। चिरौंजी खाव कहत। अच्छा। हाँ हो। सुनत हे? कइसे? खड़ा जले तोरे बन्हा कस लकड़ी, कइसे जले बन घासा, कइसे जले बन घासा। पगला, खड़ा जले तोर बन कस लकड़ी। अउ कइसे जले बन घासा। सुनत हे? कइसे गा? हीरा असन काया ह जल गे, छोड़े जगत के आसा, छोड़े जगत के आसा। जगत म तोर कामे का हे? भैया। काय? ए जगत, ए जगह, हाँ, एमा आशा कहिबे ना। नहीं हे। नहीं हे। अरे दूसरइया मौका मिलबे नहीं करे। यही सेती कहे बलराम। कइसे का? अउ नहीं हे का भरोसा ए तन के। अइसे। अउ नहीं हे का भरोसा ए तन के। आहा। नहीं हे गा भरोसा तन के। तहूँ ठउका कहे। कइसे? अरे आए हे दू तीन झन हमर परछे के रे। तुम्हर परछी के? हमर परछी के। अउ कति बर चटके हे रोगहा मन नहीं दिखत हे। ए। हमर पुराना पार्टी ढोलकहा तबलहा आए हे। सुनत हे। कइसे? हमन सबो समझथन गा। काबर तीर म आही कहिथे। दूरिहा म रहिहा नहीं तुंहर एडर मेडर कर दे। पगला रे। ओए। यही सेती कहिथंव। कइसे रे? कब उड़े जाही पिंजरा ले मैना गा भैया, नहीं गा भरोसा। कब उड़े जाही पिंजरा ले मैना गा भैया, नहीं गा। नहीं गा भरोसा तन के, नहीं गा ठिकाना तन के, नहीं गा भरोसा तन के, नहीं गा ठिकाना तन के। कब उड़ जाही पिंजरा ले मैना, नहीं गा भरोसा। कब उड़ जाही पिंजरा ले मैना, नहीं गा भरोसा। बोल भारत माता की। सही जाता की। सुनत हे? का हो गे? मैं तोला बोले हंव। हाँ। बोल रे भारत माता की। हमू बने कहे न गा। अच्छा। बोल दे बिसनही जाता की। अइसे? भैया। हाँ। अरे आज आगे। आगे। त भुंजा गे हो। हाँ। नहीं, पहिली पुराना सियान हवय। अच्छा। पूछ मोर दाई मन में। अइसे? अरे आँखी दिखत ले खेत म कमावय। कमावय। अउ आके उही पिसनही म पीस के हमला रोटी खवावय गा। आज भुला गे। सुनत हे? कइसे? ए आगे। हाँ। तोरन, तोरन, तोरन सिंह ठाकुर भैया। अइसे। अउ गुड्डू का झार झार कहत रहिसे। अच्छा। हाँ हो। दूनों भाई ला 10-10 रुपए के सब प्रेम भेंट। भेंट। हमर धरती में जागे फूल परिवार की तरफ से। हाँ जी। ए भैया मन ला सादर सादर नमस्कार पहुँचे। पहुँचे। आप मन स्वीकार करिहा। हाँ, हाँ। ए आगे। हाँ। अनजान भैया। अनजान भैया। अउ दूनों भाई ला 55 ठन रुपया के देवइया। देख लो, काबर दे मालिक हे। सुनत हे, मोहनी छोड़ के दे। 10 रुपए से प्रेम हे। हाँ। बोल भारत माता की। जय। पगला राम। ओए। ओ हमर दाऊ जी मन के। हाँ। फरमाइश हे। कइसे? जस गीत। हाँ। एक झन जस कहे हे। हाँ। अब एक झन अपजस। ले सुन। ले सुना। बोल दुर्गा महारानी की। जय। लप लप जिभिया लमाए। अइसे। जय काली हा। हाँ। लप लप जिभिया लमाए। पगला राम। लप लप जिभिया लमाए। जय काली हा। लप लप जिभिया लमाए। बड़े बड़े काली माई हा। लप लप जिभिया लमाए। जय काली हा। लप लप जिभिया लमाए। भैया? अरे, हमर सुने बर दूसर हो गिस हे। कइसे गा? तोर नो हे भैया। ता? ए जोधन सिंह ठाकुर भैया। ये मार खवा हे रोगहा। ए, दुनों भाई ला। हाँ। 20 ठन रुपया के देवइया। देवइया। ओ भैया कथे। हाँ। बढ़िया कथे दोहा पार दव। अइसे? ओकर बाद कोई अवइया हे, ओला बलाहूँ कहिस। अइसे? हव गा। ले चल, चल। ले चल। हाँ, हाँ, हाँ। सोनू राम। ओए। ए, बाजा लगाबो। हमर तो बाजा लगे माड़े हे। अइसे? हाँ। सोनू राम। ओए। देख भाई, मैं राउत के जात हूँ। हाँ। तैं जानतेच हस। हव गा। अउ का कहिथे, का कहिथे, तैं मोर रउतइन के जात हस। कस रे भैया। का हो गे? हमन दुनों भाई राजा। अरे भाई। हाँ। अरे गांव भर के गरुवा ल थामे हन 4 महीना। थामे हन। मैं दू बांध के बढ़िया खाना खा के आहूं। हाँ। अउ तहां वो गरुवा ल उबेरहूं जी। अच्छा। अउ तैं मस्त गोबर ला थोपे। ए! काय? उसने नहीं लगे। ता? गांव गांव गौठान बने काजी दे बरे। गरुवा ल थामे हे बा। है ना? हाँ। एक गौठान उबारबो, हाँ। ओमा ले जाबो। दोनों मिल के काम करबो। करबो। अकेला नहीं जमय। नहीं जमय। ले चल, चल। ले चल। ए! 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 गोरैया सुमराव, गोरैया ये के गुरु भाई। सर जोगनी मोर पुरखा के भाई हो, हो बे सहारा। अरे बजत आवे बांसुरी बाबू रे, उड़त आवे धुन हो। अरे नाचत आवे नंद कन्हैया, कोचे कमल के फूल हो। अरे उनके लाठी रिंगी चिंगी। अच्छा। अउ मोर लाठी सपोटा रे। सपोटा हे। अउ इनके लाठी परेल टूरा निकल जाए तोर पोटा रे। अरे बड़े बड़े न करो रे बाबू रे, न बड़े न बोली बोलो। अरे हीरा मुक्ता ना कहो, कितना तेरा माल हो। कुछ सुनो, सुनो। लाली पानी निकल गे रे। ए। जान डरे गुसिया गे के। अच्छा। हाँ। सुनो सर। कइसे हे? हमर ढोलक मास्टर। हाँ। केसली वाले। केसली वाले। हमर तबला मास्टर। हाँ। कुंडा वाले। दू ठन गाँव हे ओखर रोगहा। प्रदीप। हाँ। सुनो सर। हाँ भाई। अउ हमर खलटुकरी वाले। हाँ। Banjo master. Banjo master. हाँ। अउ पेटी मास्टर। अउ हमर बहुत झन संग म सब्बो संगी हे। अब्बड़ झन टर हे। सब्बो झन आते नेवता हे। सुनत हे? कइसे? ओखर कहना का हे जानथस? का हे? एक दिन सुन। हाँ, हाँ, हाँ। एक ठो जस गीत। हाँ। ओखर बाद हमर मन के हाँ। कोई अवइया हे ओला बलाबो। हाँ भैया। बोल हिंगलाज माई की जय। तोहरो दरस मा हो। जय हो दाई। हम आए माता। तोहरो दरस मा। हम आए माता, तोहरो दरस। दुर्गा जमाई की। ए आगे। कोन हे? हाय जीता। हाँ। अरे तनी। हाँ। खन नानी नाना। हाँ, वो अनिल ह नहीं दिस एको रुपया। ए। नहीं, कैसे? दोनों मिला के। तैं काबर नहीं देस, बलाए हस? ए। तैं छोड़ ना, मैं झगड़ा करिहँव छी। दोनों मिला के ना। हाँ। 50 रुपए सप्रेम हे। हाँ। हमर धरती में जागे फूल परिवार की तरफ से। हाँ। ए भैया मन ला सादर सादर नमस्कार पहुँचे। नमस्कार पहुँचे आप भैया। मन स्वीकार करिहा। हाँ। एक ठो तोर फाग गीत। हाँ। ओकर बाद कोई अवैया। हाँ जी। ले पहली बला ले, तब फिर हो जाए फाग गीत हे। ऐसे हे। होगा। ले बलावत हँव। ले चल। सोनू राम। ओए। देख तो संगवारी। हाँ। हम नंगरिहा मन आगे हन। अब बसियारिन घर म बसियावत। होगा। बलावत हँव। ले चल। आ, आ। ले। कोन मेर हे भैया? का होगे? ले, कुकरी पोंछिया कस लगथे तोला का? वइसन नहीं बलावय। अरे? ले आने बलावत। ले चल। आओ, आओ, आओ। हरो। हरो। छेरी बोकरी तो आय। डाला पत्ता ला देबे। भूखा हे खटखटाऊ। ए! चल बढ़िया बला। ऐसे। चल। चल वो नोनी के दाई। देह बाते। चल वो सोनू के बाई। ए भैया। नहीं जमी। आज कई तो डरे हे रे भैया। ले चल। सुन हे। पैरी पैरी बाजे। अरे मोला नीक लागे, अइसे लागे। अरे लोग, सुनत हे? वइसे थोड़े कथों गा। नहीं, नहीं। बाँच के तेखर सेती। चंदा तैं हमर गाँव, ए, आगे। चंदा तैं हमर गाँव। पैरी पैरी बाजे, मोला नीक लागे, लागे। चंदा तैं हमर गाँव, नीक लागे, चंदा तैं हमर गाँव। ले चल, चल बिचारी, चल। आई हो। आह रे कांदा नार बोइर गप गप ओइर। कन्हैया बिना राधा ला ऐसे। कन्हैया। कन्हैया बिना राधा कन्हैया बिना राधा। हे कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा। कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा। कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा, कन्हैया बिना राधा। पगला। का हो गे? सुने रहे। काय? नहीं सुना। का हो? दिमाग ला खर कर दे। कैसे? आसो के साल हाँ? मेरे शादी होना। देखा था। तत्काल। अच्छा। हाँ। सुन ना भाई। अब नहीं सुना। सुनबे नहीं करे। नहीं सुना। नहीं रे। काय? तैं सुनबे नहीं करे। नहीं सुना। अच्छा। आसो साल मेरे शादी होना। देखे। तैं शादी नहीं करबे। हाँ? कोनो मेर ले कानी खोरी बना के ला। कस रे? का हो गे? सुन ना भाई। काला सुन सुन कहिथस? अरे कोई साल हो गे सुनत। जतके नहीं कहा ततके। कोन हा बड़े कहिके? नहीं तो ना। हाँ? बड़े अब देखा रे। ना हो बड़का। कस रे? बड़े भाई कहाथंव। तोला ओ देवा, वो देहा। झन दे, रोज तो देवथस। सुन। काय? अरे दुनिया के दाई ददा तोला हंस दिही। काबर? बड़े भाई के बिहाव होय नहीं हे। हाँ। अरे छोटे के बिहाव करत हे। तोर आँखी नहीं दिखत त मैं का करंव? अच्छा। मैं नहीं जानंव तोर बिहाव होवा चाही मत होवा। हाँ? मोर शादी होना चाही। ए, सुन। काय? अतका अतका करजा बोझा मैं छोड़ के भी तैयार हूँ। होवन, होवन दे, अभी दू झन कमइया हन। अच्छा। अउ मैं कहूँ शादी करके लाबो, तीन झन हो जाबो। सुन। काय? तैं शादी शादी कहिथस ना, हाँ। ये सब नहीं हो। मैं शादी करके रही हूँ। अच्छा? हाँ। नहीं करो। शादी होहय। नहीं होय। नहीं होय। हाँ, हाँ, हाँ। नहीं होय। हाँ, हाँ, हाँ। नहीं होय ना। नहीं, नहीं। मैं जात। रे, कहाँ जाबे? वो मेर खोजबो। सुन। भर्जिया रहिबो हे। ए, काय? देख भाई। काय? बिना सियान के ध्यान नहीं होय। कोन हा? त महूं देखत हंव गा। हाँ। अतका दिन हो गे मोर सियान ह, मोर बड़े भाई सियान। हाँ। इही साल करही। हाँ। उही साल करही। अच्छा। देखा, 4 साल हो गे। सुन ना भाई। काय हो गे? अरे, पर घर की बेटी मैं। हाँ। कोई डार में नहीं फरे जो टोर के ला लेबे घर में ले आ। त खोजे मिलही तोर घर में पहुंचाय ला हे। अच्छा। त कैसे? सुन ना। हाँ। भाई। हाँ। हमन दूनों भाई हन। हन तो। दुए भाई के जाय में नहीं होय। त? गांव बस्ती में हमर पूरा आत्मा सैना हे। ले ना ता, गांव बस्ती में आत्मा सगा हवय। हाँ। हैं? ओतका दिन ले मैं, हाँ, हाथ भूंज भूंज के तोला खवावत हंव। मोला? नहीं रे। मोरेच मेर तो रंधवाथस संझा बिहान। हाँ। अउ तैं एको दिन कइसे नहीं रांधस? मोला आबे नहीं करे। हाँ, त बड़े आंव कहिके हुसियारी। ए! तैं चीज पकड़े धर। हाँ, त ले ना, आत्मा सगा हवय। एको दिन आके हमर घर में रांध के नहीं देतिस दोनों भाई। ए! ओइसने बड़ आत्मा सगा नहीं रहे। खाए बड़े। ए! हटाव के। सुन। ओए। तैं बुक बुक गबड़ में होगे करत। हाँ। आसो तो शादी होही। होना चाहिए। एक काम कर। काय? ए, हम 2 दिन के बाद जाबो। नहीं, मैं आज जाहूं। अच्छा? हाँ। अभी जाबे? अभी खड़े खड़े। जाबे? हाँ। सुन। काय? जाथस? हाँ। लाबे त ठीक हे, नहीं लाबे त। अरे दाई के बेटा कुकरी चोर रे। ए! सुन पगला। काय? सोच ले, विचार ले। अरे इहाँ उहाँ देख के कहत हँव। अच्छा। हाँ। आज कहूँ ला ले। हाँ। त तो ठीक हे। नहीं तो? अउ कहूँ नहीं लाय ना। त का हो जाही? ए घर ले तो निकले ल पड़ही। ये देख, मोर सन लग्गा सग्गा मत खेल। काबर? बड़े बड़े छट्टा म हारे बइठे मोर में। अच्छा। आओ। सुन न रे। अरे खामही के। हाँ? कंडील बाती वाले टेंटुआ ल पकड़े हँव। अच्छा। सर के तीर, कति तीर में कहे। छोड़त रहे एक दाग ला, एला काबर छोड़त हस कहे? ए, दुनिया छोड़। काहे? वो हंडी मढ़ावत रहे, मुंडी मार। मार गे। खींचत रहे, कहाँ खींचावय? हाँ? हाँ, मुंडी पकड़ ले। तोर मुंडी पकड़ा हे त तो समझ आहे। कइसे? ठीक हे, त जात हस। हाँ। आज के डेट में कहूँ बाई ला लेबे। हाँ। त घर तोर। ये जतका तेन मोरे छे। ए तोरे। खेत खार। सब तोरे। हो। अउ नहीं लाबे। हाँ। ए घर में दोबारा लहुट के तैं मत आबे। अइसे शर्त रखत हस। हाँ। देख। हाँ। कहूँ मैं आजे बाई ला डरेंव। हाँ। तैं घर ले तोला निकले ल परही। अच्छा। अउ कहूँ नहीं लाएंव। हाँ। मैं निकल जाहूँ। पक्का? पक्का ना? हाँ। चल। कस रे होशियार। देखाव। ले ना रे। चल ना रे। तोला देवत हँव ना। ले जा। देख बे, मैं जात हँव। हाँ। हाँ, हाँ। ले चलहूँ तोला बैला गाड़ी म गोरी, ले चलहूँ तोला बैला गाड़ी म गोरी, रतनपुर मेला ना। चार मुड़ा ल घुमा के, ले चलहूँ तोला बैला गाड़ी म गोरी, ले चलहूँ तोला बैला गाड़ी म गोरी, रतनपुर मेला ना। चार मुड़ा ल घुमा के, चार मुड़ा ल घुमा के, कस रे तोर नाव तो गीत किरहा भरुआ छटे तिरछा नवारा, तोर मुँह म टंगिया परा, तोर छाती खुंदा, तोर नाक बुझावा, तोर धुंगिया तापा, तोर आँखी काले दिखे भरुआ। हमला का करना भैया, का करना? हाँ, तोला का करना हे रे किरहा, तोर कान ह फूट गे हे रे। कोन मेर रहे बिलासपुर के फुटहा काले? देख, त यहते कहूँ उहाँ झन, उहाँ झन परुस ना वो। कस रे किरहा, आ? कुछु जान ला जानत हस रे, तना धर, आघू मा के कुकुर का सार लगत हस। ए वो, ए वो, सुन ना। कइसे? हाथों कान सुन के वो। ए वो। हाँ, ले बता। मैं अइसे कहिथँव। कइसे कथस? अतेक टिपटिपावत घाम हे। हाँ। अउ खरे मंझनिया। हाँ, हाँ। अउ ये भाठा म तैं अकेला का केरत हस? मैं इहाँ तमाशा देखत हँव, भड़ुआ नहीं तो। वो दे, नहीं वो, अकेला हस, तोर संग म कोनो नहीं हे का? मोर संग म नहीं हे कोनो, मैं अकेला हवँ। एही डहर खेत खार ल देखे बर आए हँव गा, कतका पानी हे हमर ओन्हारी पाती ह कहिके। अइसे? हाँ। अकेली हे, जम जाएगा। काबर? भैया संग शर्त रख के आए हँव। बाई चाही। ए वो। कइसे? तोर शादी हो गे हे का? या। हाँ, तारा मोर उमर ला देख ले, त शादी ला पूछत हस गा। सौघे बुढ़ा गा, शादी नहीं होय। हाथ भर चूड़ी, मांग भर सिंदूर, नहीं दिखत तोर आँखी म का गा? भगवान के दिए मोर तीन झन हवय गा। आय? तीन झन हवय। ईमान। ईमान? मतलब तोर शादी हो गे? शादी हो गे हे त तीन झन ह कहाँ ले आही तोर नास होती? शादी होय तभे तो आही। मतलब बिहाव नहीं होय हे गऊ? या, त अलग अलग हे। मैं ही वो। या। तोर शादी हो गे? मोर शादी हो गे हे, बिहाव ह हो गे हवय। लव मैरिज, कोर्ट मैरिज, वो कोर्ट के बात हे गा। अइसे? अभी शादी बर बिहाव मोर हो गे हवय। अब वो दुनिया छोड़। तीन झन मोर लइका बच्चा हे गा। अइसे? हाँ। ए सुन ना वो। कइसे? हे ओतिक मया छोड़। हाँ, ता? अउ मोर सब नता ला जोड़। चल हट भड़वा। तोर जीभ ला धर के तीर दे हँव भड़ुआ, मोर मुँह ला बिगाड़बे झन। कोन हा? तैं हा। खरे मंझनिया टाइम में। अउ तैं माई लोग के जात अकेल्ला आए हस बीच भाठा म। हाँ, तोर इसे तिसे इधर मेडर हो जही वो। कइसे? कुछू नहीं। हाँ। मैं अइसे कहिथंव वो। ए, कहूँ मैं तोला देखे ततका बेर के ना। हाँ। तोला देखे हों माँ कसम ततका बेर के। हाँ, ता? मोला कइसे कइसे लागथे। कइसे कइसे लागथे? हाँ। मोरे बर। मोरेच बर होहे, ओतका तोर संसार म, तोर आँखी म कोनो नइ दिखिस हे भड़ुआ फूटहा, हाँ? मोरे बर मुँह ला धो के आए हस ना? तो वो मोर भड्डरी ना, विचार करवाएंव ना, तो कहिस, सबले पहिली भेंट में तेने छबनी खींचे। सुनत हस? हैं? मोर घर म सब हे गा, भगवान के दिए मोर घर म लइका हे, बच्चा हे। अइसे? हैं? अउ तैं मोर असन में महतारी भौजी बरोबर में तैं यहाँ तरा गोठियावत हस। हाँ भइगे। देखो, बहुत बेर होगे। हाँ। तोर मेर दू ठन रास्ता हे। कइसे दू ठी रास्ता? तैं एती तेती झन करबे, तोर चमड़ी खींच के भूसा भरवा देना। कोन? हाँ। मोर घर वाले में। ये अइसे नहीं माने, घर कहाँ है? ये दई, ये मार डरही का कि हाँ, बइहा के जाओ। ए कुछ खाना हे, बइहा के चल गे, कभी गाँव का फिर गे भड़ुआ के। तोर मेर दू ठन रास्ता हे। का दू ठिक रास्ता हे? एक ठन मोर घर डहर के। हाँ। अउ एक ठन ऊपर डहर। अइसना मत, मोर जीवे नइ बाँचही ओ। तैं चिन्ह ले अपन। कोन रास्ता में जाना हे तैं सोच। देख ले बहिनी, एक हार के बात हे। चिरई चाँव करत हे, न कुकुर हाँव करत हे, अकेला मोही अतका बड़ खार म महीच भर दिखत हवय, कोन मेर ले आगे हवय ओ? अउ दू ठी रास्ता हे कहिके कहत हे ओ बहिनी, एक तो मोर घर दिखही ता, एक तो भगवान घर दिखही कथे मोला। अब ए समय ला का कहँव का एला, एला मैं हा अइसने ला हव कहिके कहि दे रहँव। ले ठीक हे गा। आए, जम गए। जम जा हे। अब तैं दू ठी रास्ता बता दे हस गा त मोला बरपेली। हाँ, सोच ले। हाँ। तोर मेर दू एक ठन रास्ता हे, एक ठन मोर घर के, एक ठन भगवान घर के। हाँ, नानमुन गुंडा मत समझ। नहीं, गुंडा नहीं यार, तो जाए सुधर जा। फेर मोरो में एक ही बात हे। का हे? सुक्खा मइया पा लगे, इसने थोड़े बनही। ता, हैं? ता वो। तैं कोन अस, कहाँ अस के मैं ह कोन अँव, कहाँ के अँव? हाँ। तोरे मोरे बात भर म मैं थोड़े चल दूँ। ता कइसे करबे? सारी जिंदगी के बात हे गा। हाँ। हैं? हाँ। सारी जीवन तोर घर म मोला काटे बर हे। हाँ। एक ठी दुआरी ला छोड़ के मैं दूसरइया दुआरी म जाहाँ, तोर दुआरी म जाहाँ। हाँ। हैं? हाँ। अउ तहूँ अकेल्ला हस, महूँ अकेल्ला हँव। दोनों झन अकेल्ले अकेल्ले हन। लेकिन मैं ह तो तोर संग भागे बर भाग जाहाँ। हाँ। लेकिन तैं मोर चलने चलाने वाला हे, तैं मोला चलाबे। हाँ। लेकिन तोर घर के मोला सियान चाही, बिना सियान के ध्यान थोड़े होही। सियान एक झन धर के लाता तो मैं जाहाँ। नहीं वो। हाँ। तोला सियान चलाही धुन मैं चलाहूँ? या। तैं चलाबे, मैं मानत हँव गा। हाँ। तैं मेले मोला ले जाबे। हाँ। लेके कोनो नदिया कुआं म मांगत होही, तिहाँ ढकेल देबे, त पुल उल बंधात होही, तइसना म। अरे कोनो में बेच बांच दे। अरे कम से कम भरोसा तो रख। भरोसा वाले बात नहीं हे गा। अइसे? ये सारी जिंदगी वाले बात हे। तोला सियान चाही? हाँ, मोला सियान चाही गा। ठीक हे, मैं सियान लावत हँव। हाँ। लेकिन किरिया ल खाव। तोला जियत भर नहीं छोड़ँव भाई। क्या? अब मैं भरोसा करके, हाँ, किरिया ल खा के, अरे मने म सोच के तोला अतका बर गाड़ा भर भरोसा ल देवत हँव। अइसे? त काबर ए तीन तीन झन नोनी बाबू ल तियागत हँव, घर गोसइया ल तियागत हँव। हाँ। आय? हाँ। मैं हा कहत लगेगा। अइसे? हाँ। ले कोई बात नहीं हे, मैं सियान ला लेके आवत हँव। हाँ, हाँ। अब एखर बाद म मोला रहेच ल पड़ही बहिनी, नहीं तो मोर जीव ह चल दिही ओ। अरे मैं सियान ला बलाए कहाँ देख ला महूँ हा। अरे मैं सियान ला बलाए कहाँ जाहूँ दादा? एल पाए हँव अकेल्ला म। अब मैं कहूँ सियान ला लाए बर गेंव, फेर ये खसक दिही, तेखर ले सियान बना के लेगथँव तेला। ए वो! हाँ, काय गा? ए दे मोर सियान आ गे। अई कति बार हे गा? ए दे वो। कहाँ हे गा? ए दे खड़े हे। या। इही मोर ए ह तोर सियान हे गा? इही मोर सियान हे। ये कइसे तोर सियान हो गे गा? वो सियान ह छोड़। एखरे ले उत्पन्न होहे, जनम होहे का गा? नहीं। हाँ। ओइसना नो हे वो। या, ता? लेकिन अभी घर म सियान बड़े भाई हवय। हाँ। त का करबे, बड़े भाई मोर थोर थोर नहीं जमेल करय। त वो मोर संग नहीं जाय। ये 24 घंटा मोर संग देथे। ए आ, इही मोर सियान हे। इही तोर सियान हे गा? हाँ। दिखत हे गा तोर सियान हे। दिखत हे ना? अब जाबे कि नहीं? रुक जा गा, ए दे बहिनी हो, देख ले ओखर सियान ला। मैं एखर में ले मुंह ल टारंव कहिके मैं सोचत हंव, सियान धर के ले आई तो दे, दू हाथ के डंडा दिखावत हे। ले ठीक हे। हाँ। ए दे जहाँ। ले चल चली तब। जाबो जी गा। हाँ। ले चल चली। हाँ, हाँ, हाँ। ले ठीक हे। ए भैया वो। या पगला। भैया, पाँव परत हंव। ए, पाँव परत हंव। पाँव परत हंव। कस रे? काय? होशियारी मार के गे हे। हैं? अउ कइसे? नहीं पाए भैया। हाँ, चल, निकल घर ले, मुंह ले धर के मत दिखा। कोन हा? तैं। लोटा म पानी ल धर। अच्छा। अउ दूसरइया मत आबे घर। जा पानी देखा तोर बहू ला। जल्दी चल। इससे हिटुरा ले आई, किसे लगे? कमती समझते हो। पगला। मेछा। मेछा हवय रे। कति रेंग दिसे। अच्छा, सही लाए हे। अरे। हाँ। नहीं पतियावत। हाँ, हाँ, हाँ। जा देखबे, मोहाटी खड़े हे। अइसे? या। तो पानी धर लो। पानी धर ले। ले चल। अब देख। हाँ। तोर भाई बहू हे। हाँ। दूरिहा ले पानी देना। हाँ। अउ एला वइसे के पाछू कर देना। हाँ। हाँ, जल्दी दे। ले, हाँ। जाओ रे भाई। सही टुरा कति न कति चंडाल ले आए हे। हाँ, हाँ, हाँ। ए, अले बाबा पानी, गोड़ धोवत हंव, चला भीतरी में नहा का। आई, मोला तो आवाज ह सुने सुने कस लगथे दई। ए ले बाबू कथे पानी के मोला फंदवानी वाले भैया कस लगत हे दई आवाज ह। अइसने आए होही कहूँ पहुनई। ले चला गोड़ ला धोला तहाँ अंदर चलो। आई, सोनू भैया। आय? तैं कहाँ आगे हस गा? या नोनी, तैं कहाँ आए हस? मैं तो अपन घर में आए हंव। तैं कब के आए हस गा? कोनो में के दोस्ती यारी हे का गा? धुन पहुना उना आए हस तैं का? कोनो में मैं हूँ। हाँ। मैं कहत जांव घूम आवां, दुए दिन होए हे मोला। त तहूँ आए नहीं? हाँ, आए तो हंव गा। त कोन कोन आए हव? मैं हाँ तोर बहनोई संग आए हंव भैया। अच्छा, आनंद रह, खुश रह बहिनी। अच्छा, ये बता, कहाँ हे हमर बहनोई, कहाँ हे? ऊपर हवय। ऊपर हे? हाँ। तो चंडाल ले पर नहीं बलाते? अब देख ना भैया, अब नवा नवा आए हंव, तब लजावत होही। हाँ, ले, एक काम कर, तैं ही मेरा, मैं बला के ले आता हूँ। हाँ, हाँ। हाँ। या। हमर बहनोई आहे कहत रहिसे, ओह कति बर हे? रे! का चीज भाई? हे! हमर बहनोई आहे, हमर बहनोई। नहीं रे, तैं लाए तेन कहाँ हे? ए! कस रे? वो घर में गे तेन ह? रे भाई, हाँ? ओ ह तो? आ तो। आ ना। कस रे? कोन हे? अई भेंटे भैया। तैं कइसे कथस? कइसे मैं बइहा गे हंव? कइसे तुंहर घर, तुंहर डेहरी में पांव ल रखे त मैं बइहा गे हंव? आय? बाप रे! यस देवउवा तोला दे हंव। तैं बइहा गे हस का? वो मोर बड़े भैया हे, कइसे मारत हस ओला? नहीं रे। तोला यस देवा, देवा। अउ ये काय लड़ाई झगड़ा होथे भैया? नहीं। यही तो आज तुंहर बहनोई। हैं? यही तो कस वो? कस रे? कहाँ जा रहे? वो नदिया के पार डहर मत जावा भैया, देखबे ला। कहाँ जाबे? साले अंधरा, आँखी फूट जात रहिबे। नहीं रे। आई, कइसे भैया, तोला का होगे गा? नहीं हो। अभी तुरंत टहनान करके देखे नहीं। आई, काला गा? एला गा? हाँ? हाँ? एहा कोन ए, मैं नहीं जानंव गा। पकला, पकला। एहा पकला ए गा? पकला। हाँ, तो रे तोर मुँह म टंगिया परा, तोर छाती ला खोल। ले। ना बुतावा भड़ुआ। बने लगी। हाँ? किरहा साले। झगड़ा या जरहा भड़ुआ। नहीं रे। आय? जौहर होगे। जौहर होगे। आय? बहिनी ल डौकी बना। ए! भागे, यही लगत हे भैया, डौका भैया। ए! मुंह ले निकल कोन मेर हे? ए, रोगहा के चक्कर में एखन ना बुतावा के खा। भांठा में भेंट, भांठा में भेंट में तो उन्हें धर के लावे। ए! मैं हंव ना भैया। हाँ? अब तैं जानत हस। हाँ। ए टूरा दमकी बर रहिस हे। हाँ। तब के मैं ससुरार चल देंव गा। गे रहे हो। हाँ? हाँ। अब ये बाढ़ी के भर में देह भी आवत हंव। हाँ। ए ह मोला खार म भेंट डरिस भैया। अच्छा। मैं अपन खेत खार ला देखे बर घूमे बर आ रहेंव। बढ़िया हे। हाँ। ए ह खार म मोला भेंट लिस। हाँ। तहे मार मार धार धार करत हे भैया, तो मैं ईमान से जबरदस्ती के मोला लाइस हे। ए! तोर दू ठी रास्ता हवय कहे भैया, ए। अच्छा। ए। एक तो मोर दुआरी दिखही, एक तो भगवान घर दिखही कहिके। कस रे? तैं लठिया बन के गे हस। सुन। एक काम कर, तोर दीदी के पाँव पर ले, माफी मांग ले। हैं? जौहर होगे। कइसे? भैया, होही चे। जौहर होगे। कइसे? मैं तोर मन आती तक कहत रहेंव भाई। का चीज? अब आ तो गे हे। हाँ? अब कइसनो आए हे। नहीं रे। कइसे, कइसे आहे, कइसनो आहे? हाँ। या भांठा ले लाश लेवा के का बना के लाए हे? राखी पहिनवाहूं कहिके। देख ले अब। तैं आने सोच के ला रहे तो ना बुतावा, मोर मुंह ला बिगाड़बे झन। हाँ, एमे के माथा में तरुआ में चढ़थे, चंडाल नहीं तो। पकड़ो। अरे तोर बहिनी हे। आज मोर खलटुकरी बस्ती मोर नाक ला कटवात रहे। कोने के रहे? पाँव पर ले। चंडाल नहीं तो। तोरे असन भाई होवय, बहिनी ला ससुराल नहीं भेजती, घरे में रख लेती। कइसना ए! ओए। जौहर होगे रहिस। कइसे? बहिनी डौकी में। अच्छा, ए, भरवा। सुन, है, एमे गांव के कोटवार हा हवय, अउ चिल्ला मत। एमे के घर के बात लेके बस्ती में बोल दी। घर के बात ह घरे में रहय, हाँ, कोनो में मत जावय, नहीं तो मोला आवत जावत मन लाज शरम लग जाही, ईमान। ए, खेलबाई। का भैया? एक काम कर, हाँ। चल बढ़िया घर में हे, आज ते चार दिन रह जा, चल बढ़िया चाय पानी बनाबे, अब घर में मैं पी ले पीबो। ले चल। हाँ भैया। पर ले। हाँ, ले, पर ले भाई। आ, चुप रह। भैया। आनंद रह, खुश रह। तोर ना बुतावय की रहा। एखर कभू सोचबा, एखर हाथ में नहीं मार है। हाँ। रे! हाँ, अभी तोर डेहरी ला नहीं खुंदहूं ना, तो तोर घर के काम नहीं होवय। हाँ? मोर आए बिना तोर लइका के चुंडुल मुंडुल ह नहीं होही, झालर ह नहीं उतरही भड़ुआ। या। ए, ए, खेलबाई, ले चल, ले चल, चलिए। हाँ, हाँ। हाँ, चल। आई हो। अच्छा। कन्हैया बिना राधा ऐसे। थोड़ा सब्र कर लो। बिना राधा ला। ऐसे। कन्हैया बिना राधा ला। आहा। कन्हैया बिना राधा ला। कन्हैया बिना राधा। ए वो। हाँ, काय गा? ए कन्हैया बिना राधा ला कइसे होगे वो? कइसे होगे बतावां गा? हाँ। अउ नींद नइ तो आवैया। अरे राम, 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 राम। अउ काहीं नइ सुहावै ना, कन्हैया बिना राधा। नींद नइ तो आवै ना, काहीं नइ सुहावै ना, कन्हैया बिना राधा। नींद नइ तो आवै ना, काहीं नइ सुहावै ना, कन्हैया बिना राधा। नींद नइ तो आवै ना, काहीं नइ सुहावै ना, कन्हैया बिना। नींद नइ तो आवै ना, काहीं नइ सुहावै ना, कन्हैया बिना राधा। अउ अति सुघर लागिस हे मोला गा। का, का? अउ ये अरुण साहू हमर भाई के गोठ हे गा। अच्छा। अउ हंसलिस हे गोठियालिस हे मया वाले। अइसे? अउ जइसे 50 के नोट गा। चलो। तोला दिस ओ? अरुण साहू ये गा, पौने वाले में मैं हबर गेंव गा। ए दादा रे। मोबाइल वाले गा, पंडरिया वाले। ग। पंडरिया मोबाइल हे वो तो बिगड़ही ना। हाँ? हाँ, डिस्प्ले उड़ही तो बताबे कहत रहिस। सुनत हे? हाँ, हाँ। तभे तोर का मोको डोको कइसे तोला देहूँ कहत रहिस हो। ए! हाँ, ले अरे जा। आगे। हाँ? ए धनेली वाले में पहुंच गे बा। अच्छा। कोने उधो ए गा। ए उधो। ए दे, 20 रुपया दिए हे, बार बार शुक्रिया अदा पेश करती हूँ। अच्छा। ए आगे। हाँ। सुदर्शन अउ अशोक ए गा। हाँ। हाँ, एक बात भैया। सुदर्शन अउ अशोक। हाँ। हमारे दोनों भाईजान की ओर से ये 20 रुपये तोहफा, बार बार शुक्रिया अदा पेश करती हूँ। अउ का कहे? अउ ये आगे गा। कोन हे वो? राजेंद्र, राजेंद्र, राजेंद्र गा। अड़बड़ कन धर के आए हे जो। ज्यादा नो हे गा, 40-50। अइसे। ये दे 10 रुपया दिए हे, बार बार शुक्रिया अदा पेश करती हूँ। हाँ। मैं का कहूँ गा? का कहे? पौनी वाली ला गा। हाँ। अउ छोड़ी देना मोला तैहा रसिया रे।